ब्रेकिंग न्यूज अमां शेयर क्यों पा इसइल की रफा में रिहायशी इलाक़ में हमला फलस्तीनी शहीद ए ज़ख़्मी भी थे बिल्कुल नाजी रिफा में ज़मीनी ऑपरेशन के फैसले से बरतानिया सऊदी अरब ए मुल्क सख्त मजम्मत कई है रिफा में ऑपरेशन इसराइल ज़ख़्मी ऑपरेशन से जे आजादी जो खत्म गालम कर गडल कौम के इमदादी इदारे यूनिसेफ पारा रिफा में ज़मीनी ऑपरेशन रोक मुतालबो किया इज़राइल जी रिफ़ा में रिहाइशी इलाइक़नि में हमला जारी आहिनि केतिरा ई फ़लस्तीनी शहीद ज़ख़्मी थी पिया आहिनि रिफ़ में ज़मीन आपरेशन जे फ़ैसिले जी, जी बर्ता साउदी अरब ऐं ॿियनि मुल्क़नि सख़्तु मज़मत कई आहे रिफ़ में इसराइल जो ज़मीनी आपरेशन सां यरमालनि जी आज़ादीअ जूं ॻाल्हियूं ख़तमु कंदो हमाज़ चवणु आहे इज़राइल जी रिफ़ा में रिहाइशी इलाइक़नि में हमला जारी आहिनि केतिरा ई फ़लस्तीनी शहीद ज़ख़्मी थी पिया आहिनि रिफ़ में ज़मीनी आपरेशन जे फ़ैसिले जी बर्ता साउदी अरब ऐं ॿियनि سخت सख़्तु मज़मत कई आहे जॾहिं त रिफ़ा में इसराइल जो ज़मीनी आपरेशन सां यर्गमालनि जी आज़ादीअ जूं ॻाल्हियूं ख़तमु कंदो